नमस्कार दोस्त लोग। दुनिया में एगो ऐसन जगह बा जहाँ जाए के नाम सुनते लोग डर जाएला। ई जगह के नाम बा बर्म्यूडा ट्रायंगल। ई जगह अटलांटिक ओशन में पड़ेला, जे फ्लोरिडा, बर्म्यूडा और पोर्तो रिको के बीच में बा। लोग ई जगह के डेविल्स ट्रायंगल भी कहेला। कहल जाला कि ई इलाका में कई जहाज या हवाई जहाज रहस्यमयी तरीका से गायब हो गए। ना मलबा मिलल, ना लोगन के पता चलल। सबसे चर्चित घटना रहल फ्लाइट 19। सन 1945 में 5 गो मिलिट्री प्लेन ट्रेनिंग करत करत अचानक गायब हो गई। पायलट लोग के आखिरी मैसेज रहल, कंपास काम नहीं करत, हम रास्ता भूल गई बानी। ई घटना के बाद पूरा दुनिया डर गई। कई लोग कहेला कि यहाँ एलियन शक्ति बा, तो कई लोग समुद्र के शैतानी ताकत मानेला। लेकिन वैज्ञानिक लोग के हिसाब से असली कारण कुछ और ही हो सकेला। ई इलाका में बहुत तेज तूफान, विशाल लहर और मैग्नेटिक डिस्टर्बेंस होखेला। कई बेर कंपास गलत दिशा बतावे लगेला। कुछ वैज्ञानिक तो समुद्र के नीचे से निकलने वाला मीथेन गैस के भी जिम्मेदार मानेला। मतलब आज तक बर्म्यूडा ट्रायंगल की पूरा सच सामने नहीं आई। तो दोस्त लोग, रउआ का सोचतानी, ये बस प्रकृति के खेल बा या सच में इस समुद्र में कोई रहस्यमयी ताकत छिपल बा? कमेंट में जरूर बताएं।